कप सिरप चोरी करी एएसआई निलंबित नूतन भाव में एएसआई को पदोन्नति पाइथिबा संबलपुर टाउन थानार एएसआई विद्युत पंडा निलंबित होइछंती। संबलपुर एसपी निर्देश क्रमे तांको निलंबन करा जायछि। मिलिथिबा सूचना अनुसार निकटरे टाउन पुलिस प्राय 15,000 कप सिरप जबत करिथिला। से कप सिरप सबू थाना मालखाना रे रखा जायथिला। एएसआई विद्युत पंडा मालखानारू चंचकता करी सेथिरु 2 पेटी कप सिरप अन्यत्र रखी देइथिले, जहाँ परवर्ती समय अन्य अधिकारी माने जानिबा को पाइथिले। ए घटना संबलपुर एसपी जानिबा परे विद्युत पंडा को निलंबित करबा सहित 2 पेटी कप सिरप मध्य जबत करिथिला। तो कप सिरप चोरी करी एएसआई जनक निलंबित होइछंती। नूतन भाव में एएसआई को से पदोन्नति पाइथिले। से होइछंती संबलपुर टाउन थानार वर्तमान एएसआई विद्युत पंडा। संबलपुर एसपी निर्देश क्रमे तांको निलंबन कर दिया जायछि। निकटरे टाउन पुलिस प्राय 15,000 कप सिरप जबत करिथिला। सेही कप सिरप सबू थाना मालखाना रे रखा जायथिला। एएसआई विद्युत पंडा मालखानारू चंचकता करी 2 पेटी कप सिरप अन्यत्र रखी देइथिले, जहाँ परवर्ती समय अन्य अधिकारी माने जानिबा को पाइथिले। एवं तापरे संबलपुर एसपी पाखरे कथा पहुंचीथिला। एसपी ए सब जानिबा परे संपृक्त अफिसर को विद्युत पंडा को निलंबन करने सहित से 2 पेटी कप सिरप मध्य पुलिस जबत करिछि। जणे एएसआई एभली कांड कारखाना वर्तमान सामना को आसीछि। जो कप सिरप जबत करा जाई मालखाना रे रखा जायतिला थानार, सेथिरु 2 पेटी से नहीं अन्यत्र रखिथिबा नहीं जाइथिबा अभियोग है। तापरे तांको विरोध में एभली कार्यानुष्ठान निया जाइछि, तांको निलंबित हेबा पई पड़िछि।